उसने नस काट ली जी उड़ै जी। इंग्लैंड में? इंग्लैंड में। 3 दिन फोन नहीं मिल्या जी। या इसकी साली है जी रजत की जी, नौवां महीना जी, 15 तारीख, 600 पाउंड गेरे जी इसने जी। मतलब 70-75 हजार रुपये बणा जी इंडिया के जी। ये 1 के तारीख में सारे घर के पीसे गिरण लग रहा जी। देखिए छोरा जमा पागल हो रहा था। आगा फेर जी कमलेशो देवी जी आ, यहाँ 78 78। हाँ जी, लड़की की माँ ना सुना, छोरे तो कुछ भेजा करे थी कपड़े में लपेट के। तो इंग्लैंड में बैठा रजत जो है, वो लड़की वालों के लिए नोट छापण की मशीन बन गया। और ट्रांजैक्शन हिस्ट्री ने तम देखोगे तो बर्बादी की ये जो ट्रांजैक्शन है, इनने देख के तम भी चौंक जाओगे। शुभम, बताइए भाई, क्यूकर क्यूकर, कदे लड़की की माँ, कदे लड़की का माँ। लड़की का फादर है जी सुरेंद्र पाल जी। ठीक है जी, 16 ही तारीख ना तो यू पैसे करवा रहा है, 500 पाउंड करवाए, 58 हजार इंडिया के बन गए। आप मोटा मोटा देख लो, 16 ही नहीं बोर्ड का फेर करवा रहा है यू, 700 पाउंड फेर गेरे भाई ना, 82 हजार फेर बन गए। या रजत की साली है जी, उरा इंडिया ही है जी, उस टाइम जी 250 रुपये करवाए जी, इसके ओठे वाले अकाउंट में थे, यहाँ उरा चलाया होगा अकाउंट उकाउंट। और उसी तारीख, मतलब ये पिछले महीने की है जी, आगा फेर जी लड़की की, यू लड़की के फादर ने फेर करवाए जी 8 तारीख ना जी, 75 हजार एक बन गए जी। बोर्ड का फेर करवाए जी, यहाँ 6 तारीख ना करवा रखे, या 9 रुपये कोई किस्त कास्त आई होगी जी उसकी जी। और 9 रुपया का मतलब 9 पाउंड। हाँ, 9 पाउंड जी। यो देखो, लड़की की माँ तो है जी, हाँ जी। या नौवें महीने में है जी, 30 तारीख 2025 है। नहीं, छोरी की माँ तो बटेऊ तो दिया करे भाई, अपना तो रिवाज नहीं होया करे भाई, बटेऊ की मैन करया करे। यो देखो भाई, चाला हो गया जमा। ये देख लो जी। जमा कसूता चाला हो गया। अपनी हरियाणा का जो कल्चर है वो न्यू होया करे। अक भाई जो यानी के सासू होया करे छोरे की, वा जो है छोरे ती मैन करया करे, जमाई की मैन। लेकिन आड़े तो उल्टी गंगा पहाड़ चढ़ रही है। और भाई यू जो रजत है, यू कदे तो अपनी साली ती पीसे देण लग रहा है, कदे अपनी घरआली ती देण लग रहा है, कदे इसकी जो घरआली का मामा है उसके खाते में भी पेमेंट करने लग रहा है, कदे उसकी सासू के खाते में। तो ये उल्टी गंगा पहाड़ चढ़ रही है। तो भाई। देख लियो ना जी, या कमलेशो देवी, या लड़की की माँ जी, आगा फेर आएगी जी इसकी ट्रांजैक्शन जी। ये तो कमलेशो देवी ने घोल के पी लिया जमा। ये देख लियो जी, या इसकी साली है जी रजत की जी, नौवां महीना जी, 15 तारीख, 600 पाउंड गेरे जी इसने जी। मतलब 70-75 हजार रुपये बना जी इंडिया के जी। ये 1 के तारीख में सारे घर के पीसे गिरण लग रहा जी। देखिए छोरा जमा पागल हो रहा था। आगा फेर जी कमलेशो देवी जी आ, यहाँ 78 78, 20-20 रुपये तो लेगा जी ना, 50-50, 1.5-1.5, 2-2 लाख की ओ करा रखी जी। तो शुभम भाई, के लागे है, रजत जो है वो कौन सा ऐसे चक्रव्यूह में फंस गया था जिसकी वजह से लगातार जो है वो इस परिवार को करोड़ों रुपए पानी की तरियां बहाण लग रहे हैं? इन्हें तो पता नहीं कौन सी तो माला फेरी जी छोरे पा। 8 साल हो गए, पता नहीं के इन्ना घोल का प्याया। 8 साल की उसकी कमाई और मेरा जो हाँ जी, लड़की की माँ ना सुना, छोरे तो कुछ भेजा करे थी कपड़े में लपेट के। तो जदी वो इतना पागल हो गया। मर का बचा जी छोरा जी। के बात हुई? उसने नस काट ली जी उठा जी। इंग्लैंड में? इंग्लैंड में 3 दिन फोन नहीं मिला जी। मैं ना मेरे भाई और ताऊ के छोरे वहाँ भेजे जी, उसके अलावा जी मेरे चाचा रवा जी, उन्हें देख्या भी नस काटे पड़े। मैं कहा इसका तो हम पहला इलाज लूज कराओ, मैं कहा फिर बता, फिर रोया जी हो। 3 दिन उसका लगातार कंटिन्यू फोन चले जी मेरे पास जी। अच्छा। भूखे अच्छे आएगा नहीं हो, सिर्फ यही हो, इन्हीं की सुनाई सारी की सारी। इन्ना भाई मेरे गल न्यू करया, इन्ना मेरे गल न्यू करया। यानी कि इंग्लैंड में जो आपके काका ताऊ के और बालक थे, उनने संभाल लिया, नहीं तो उनने संभाल लिया, नहीं छोरा को नहीं बचे था जी। अच्छा। नहीं, मुश्किल था जी, जमी जी। तो फिलहाल ये जो घटना तम देखण लग रहे हो भाई, जिसमें कि लाचार और बेबस पिता और रजत की माँ और रजत का भाई, जो कि इस बर्बादी की इस दास्तां के गवाह हो गए हैं। हाबड़ी का ये मामला है, जिला कैथल और हल्का पुंडरी, जिसमें कि इन ट्रांजैक्शन ने ये साबित करके धर दिया है कि भाई किस तरह से जो रजत है वो एक ऐसे चक्रव्यूह में फंसा हुआ था, एक ऐसे चंगुल में फंसा हुआ था, जिसकी वजह से पूरा का पूरा जो परिवार है वो आज बर्बादी के ढेर पे बैठ गया है। करोड़ों रुपए की ट्रांजैक्शन के सबूत जो है वो इनके पास हैं। जो पुश्तैनी जमीन थी इनकी, वह भी इनने बेचनी पड़ गई। सब कुछ दाव पे इस परिवार का लग चुका है। उसके बावजूद भी न्याय की अगर मैं बात करूं तो न्याय के नाम पर इनके द्वारा कुछ नहीं है। तो शुभम भाई, ये यू पीला पीला कागज यू के है? यू उठा इन्ना उरा करनाल करे सेक्रेटेरिएट में जी, जो मिलने की रस्म सी होया करा। भाई, 20-30 ताम लिया यो अपना बाती बुत्ती आ जाएंगे 10-11। और 20-30 में भाई 50 बंदे, 100 बंदे को कर लें खान पीने का। तो यू इन्ना एस्टिमेट सा बनवाया था, 750 रुपये प्लेट थी। इसके पैसे भी मैंने कर रखे जी, 10,000 तो मैं कैश ही दे के आया था। और ये फिर लड़की के मामे पे कर रखे जी, गूगल पे हो रहे जी, मेरे वाले अकाउंट में तो हो रहे जी। अच्छा, यह पेमेंट भी तो हमने दी है? यह पेमेंट माना दे है जी। या भी मारी किते दे जी, हम बुलाए थे उठा करनाल। अच्छा। या भी माने दे। वो तो रामता जी। नहीं, न्यू सुनन में आई बिल में ले रहे हैं, पक्के बिल ले रहे हैं। पता नहीं जी क्यूकर बनवा रखे जी, या हो रही जी पेमेंट जी, गूगल पे रहे जी। अच्छा, पेमेंट तो ना कर रखी है। मामे पे कर रखी जी, यू रहे जी, सतीश सागवान जी। तो भाई, परिवार का दावा है कि भाई, जो रजत है वो हनी ट्रैप का शिकार हो गया और जिसकी वजह से करोड़ों का जो ट्रांजैक्शन है, वो रजत के द्वारा लड़की वाले परिवार को करी गई है। और ये और तो और इनका ये भी दावा कि भाई ये जिन सोफे के ऊपर ये बैठे हैं, ये सोफे भी रजत ने पहले पेमेंट करी है उनको और फिर उन्हें सोफे भेजे हैं। हाँ जी, ये वो तो रही जी पेमेंट जी, हाँ, आठवें महीने में 2025 में, नौवें में, 10वें महीने में उसके फादर के, मम्मी के अकाउंट में आने लग रहे। एक और देखो जी, ये मेरे भाई की जमीन है जी, मेरे भाई के नाम है जी। मेरे ताऊ पै तै ले जी मन्नै जी 7 लाख रुपये, मेरे साइन हो रहे, मेरे मामे के साइन हो रहे जी। वो आपसदारी में ले लिए, भाई गहना पै दी, भाई तेरे राम राम तो दे देंगे। ठीक बात। मन्नै तो मतलब पीसा ही इतना जिंगे ता थ्याया नहीं जी, मानो चाहे कड़ी 2.5 रुपये सैकड़ा थ्याया हो, मानो पीसा ठाया और इनका पूरा पाड़या। तो शुभम भाई, इब जस्टिस के लिए किस तरह की अपील जो है वो ऑन कैमरा करना चाहोगे? बस अपील तो यही है जी, न्याय होना चाहिए जी, इस बात का इंसाफ होना चाहिए। लूट करी है जी, बहुत तकड़ी लूट करी है जी, पूरे मोटे लेवल की करी है जी, और सोची समझी साजिश के तहत करया गया काम है सारा का सारा। चलो भाई, प्रशासन तै म्हारी अपील है कि पूरे मामले का दूध का दूध और पानी का पानी करया जावे और इस परिवार को न्याय दिलवाया जावे, क्योंकि पूरी तरह से जुकर वो सोने के अंडे देने वाली मुर्गी होया करे नी, रजत को कुछ इस तरह से इस्तेमाल करया गया है, उसे की ये तस्वीर तम देखण लग रहे हो। तो प्रशासन जो है लड़की की फीस भर रखी जी, 2500 पौंड या 2500 फेर भर रखी, ओठे के अकाउंट की जी। अच्छा। और इसमें लड़की भी दिखण लग रही जी, आगा भर रखी है, उसके कागज रहे जी सारे जी। 8500 पौंड एक भरे जी, 10,000 पौंड फेर दे, कुछ मैं वीडियो ले रहा, कैश दे जी, उसकी बहन तो दे जी, उठा जी भाई ना जी। मतलब पूरा थे ठा दिया यार जी लड़की, या वीडियो कॉल बस की मार रही, हाँ, इन्ना सुबह और पेमेंट कर दी नहीं पास। चलो भाई, प्रशासन से हमारी मांग है कि पूरे मामले का दूध का दूध और पानी का पानी करया जावे। हालांकि पूरे मामले की देखो पुष्टि तो जिब होगी जब दोनों पक्ष में आओगे, और यह वीडियो घूम फिर कर दूसरे पक्ष के धोरे भी जाओगी, यानी कि जो लड़की पक्ष है वह भी यदि अपनी बात रखना चाहें तो म्हारे तै संपर्क कर सके हैं। हमारा मोबाइल नंबर है 90349 20777। इस नंबर पर वो अपना पक्ष रख सके हैं और इनके जो आरोप हैं उनमें कितनी सच्चाई है, अगर तमने लग गया है कि भाई ये आरोप झूठे हैं, तो वो म्हारे तै संपर्क कर सकें। कर दो वीडियो ने शेयर। मैं हूँ आपका अपना देसी पत्रकार धर्मू।